बेस, बहुत बेस। ऐसा लागेला कि जैसे हृदय में कुछ कचटेला, कुछ याद आवेला। ई जे एखन बजाली, इकर कुछ बोल का जैसन है, आपने तनी को के बताए थे। देखिया रूप रूप, देखिया रूप रूप, रहना परली तुपारे, हम कइली आजुरा सुकली मारली ढेला रे लावा खेली खेली प्रमोद कुमार राय के गायर हैं। अच्छा, प्रमोद कुमार राय बहुत दिन आकाशवाणी में 40 साल के नाम से प्रसिद्ध। हाँ, 40 साल तक लगभग वो आकाशवाणी में रहे और नागपुरी का आधुनिक गीत संगीत में उनकर बहुत महारत हासिल रहे। गीत रहे बहुत सुंदर उनकर। अच्छा, ये कौन राग में रहे? ये डंडधारा अधरतिया कहाला। अच्छा, डंडधारा अधरतिया कहाला। अच्छा अच्छा, ये आपने तो बहुत सारा कार्यक्रम करे हो। अब नागपुरी कर बहुत सारा दिग्गज मन होला, जेबन विद्वान मन होला, ऐसा आत्मा होला जे नागपुरी कर सेवा करके धराधाम के भी छोड़ के चल गए और एखन भी बहुत हैं। आपने जे नागपुरी कर बहुत बड़ जे विद्वान मन रहे, केकर केकर काम करे कर मौका मिलक आपने के? हमके देखो जितना पुराना है ना, जैसे रावे कहली कि प्रफुल्ल कुमार राय, उनकर संगे भी बैठ के गावे के बैठा के मौका मिलल। अच्छा अच्छा। शिबू भाई जे कहत रहे, हाँ हाँ, उनकर संगे भी बैठ के गावे के मौका मिलल। पांडे वीरेंद्र नाथ देखर रांची आकाशवाणी नहीं रहे, हाँ हाँ, पटना वो जात रहे गावे। अच्छा अच्छा। नागपुरी गीत गावे पांडे वीरेंद्र नाथ जा रहे हैं, उनकर संगे बैठ के कई एक बार गावे के मौका मिलल। अच्छा अच्छा। तो जितना दिग्गज रहे सब, विंध्येश्वरी मिश्र, हाँ हाँ, मेघनाथ ओहदार, नईमुद्दीन मिर्धा, लाल रणविजय नाथ साहदेव, सबका संगे हमके मौका मिलल गावे बजाए कर। सरदार नाथ शर्मा, सरदार प्रसाद शर्मा जे, और गिरधारी राम गंधू के संगे, फिर मधु मंसूरी हो गए। मधु मंसूरी से रेडियो उनकर से तो एकदम बहुत बहुत उनकर, चाहे मुकुंद नायक हो गए, महावीर नायक, मुकुंद ईमन तो कहूं कि संगे साथी, ईमन तो एकदम संगे साथी। पुराना कर बात बता ले, ईमन से तो कितना दिन बजाई, कहाँ कहाँ नहीं बजाए सकर कोई हिसाबे ना कर। प्रफुल्ल कुमार राय कर बात तनिक उन छेड़ लिया आपने। प्रफुल्ल कुमार राय जे नागपुरी कर आधुनिक साहित्य कर बहुत बड़ विद्वान कह सकीला, कथा साहित्य कर जन्मदाता कह सकीला और नागपुरी कर विकास में बहुत बड़ योगदान उनकर से संबंधित कुछ याद है, कुछ बात मन? याद तो नहीं है, लेकिन मतलब वो जब वो करत रहे कोल्ड फील्ड में काम नहीं, उसके बाद आए के यहाँ रांची में वकालत करत रहे और फिर संगीत से जुड़ल रहे। तो एक बार संगे जा रही हमने जसपुर। अच्छा अच्छा। जा रहे थी राउर गोथनर कार्य से लड़का मन जा रहे हैं, सकर हमहू जा रही। अच्छा, गोविंद हो रहे। अच्छा, तो प्रफुल्ल कुमार राय जे नागपुरी कर सोनझेर किताब, रिंगचिंगिया किताब, चाहे उपन्यास जे शंकर गोटे के जिंदगी लिखले, उनकर एक सोनझेर किताब है। हाँ, हमार और बहुत उनकर ऐसा कहानी मन है जे एखन नागपुरी कर साहित्य के समृद्ध करत है, वो सितारा जैसन चमकत है वो सब कहानी मन, कहानी और गीत संगीत मन। आगे बढ़ी ले बाबा, अपने कर बगल गांव में बगल जगन है करकट, यहाँ कर महाकवि घासीराम महली होला। घासीराम जे राज कवि भी रहे नागवंशी राज परिवार में, उनकर गीत संगीत कर तो कह के नखे, उनकर नागपुरी फाग शतक चाहे उनकर जितना भी गीत को उठा के देखो, एखन भी नागपुरी समाज के दिशा देवत है, गीत संगीत के राग रागनी के आगे बढ़ाते। उनकर कोई गीत का राग जे है जे के आपने बजाई ले? पावसरी तू प्रबल जो घुमड़ी घुमड़ी घटा घोर। बहुत बेस, बहुत बेस। एक्चुअली में जे गीत संगीत कर जे कड़ी होवेला, गायन वादन और नृत्य, गायन पक्ष के तो जे गाय कलाकार मन हुए ना, सेकर प्रचार प्रसार बहुत होवेला, बहुत जाने न मन के। लेकिन एक ऐसन पक्ष भी होवेला जे वादक हुए ना, जे नर्तक हुए ना, से मन उतना फेम लाइट में नहीं आए पा रहे ना। और ऐसन जे पारंपरिक वाद्य यंत्र बजाए वाला जे कवि वादक मन है, से मन तो एकदम छुप जाए ना। तो हमार प्रयास रही है कि जे वादक मन है से मन के भी खोजल जाए, उमन कर भी जीवनचर्या के जानल जाए, उमन कर जे भी कला प्रेमी, चूँकि उमन नहीं है तो फिर गायक कर कोई मतलब न खे। तो जे पारंपरिक संगीत जे विलुप्त हुआ थे, विलुप्त हुआ थे कैसे, काल के हमरे के बचाए के नहीं चाहिए। इतना सुंदर सुंदर हमरे कर पारंपरिक संगीत मन है, वाद्ययंत्र मन है, से के बचाए के बहुत ज़रूरी है। अगर हमरे बाचे के है तो हमरे के परंपरा के बचाए के पड़ी, नहीं तो बाहरी परंपरा कर जो वर्चस्व है इतना हावी हुआ थे हमरे कर संस्कृति में, हमरे कर परंपरा में, हमरे कर भाषा में, एक दिन सब कुछ मटिया मेट हो जाए। तो बाबा अपने नया पीढ़ी कर जो छुआ मन है, एखन जे ऑर्गन में चल जाए ना, चाहे अलग अलग जो वाद्य यंत्र है, जे पश्चिमी सभ्यता कर वाद्य यंत्र से कर में बहुत ज़्यादा रिझाया जाए ना, का हमरे कर युवा पीढ़ी मन इसन पारंपरिक वाद्य यंत्र सीख के आगे नहीं बढ़ सके न का? एकदम आगे बढ़ सकें ना। इकर नाम है सारंगी, सारे रंग में व्याप्त हो सकत है, बसरते बजाए वाला होए के चाहिए। ऑर्गन फॉर्गन इकर सामने कुछ नहीं है। हमने जा रही दिल्ली तो वो पश्चिमी क्षेत्र से 6 जोन में बांटल जाए है हिंदुस्तान भारत के, हाँ। गीत के 6 जोन में बांटल जाए है यहाँ का संगीत के, जेकर में एक पश्चिमी क्षेत्र है, हाँ, हाँ। पूर्वी पश्चिमी क्षेत्र, सेकरे से हमनी खका रहे हैं। तो हुआ कर रहे हैं जे डायरेक्टर, तो उस समय हम चूहा काट देवत रहे ना, तो हम 3 के छाड़ दे रही सारंगी। अच्छा। वो सारंगी दूसर रहे। अच्छा। तो वो कहने कि नहीं, नो नो नो, नहीं, नहीं किसी चलेगा। आयरन, हाँ, हाँ। ये नहीं चलेगा कहीं। तो वो कहली कि ठीक है सर, हमको 2.5 घंटा समय दीजिए, दिल्ली में तुरंत हम चमड़ा बदल देते हैं। कहले ठीक है, बराबर हम आपको देते हैं मौका, अगला में नहीं देंगे मौका। हाँ, हाँ। फिर दूसरा साल उदयपुर हकाल हैं तो फ़ोन कर रहे हैं कि क्या आपका सारंगी बना? हमको हाँ सर बन गया। तो फिर उदयपुर जा रही, जब होवे लागल माने वो इंडिया का पूरा जगह कर रहा है वहाँ कलाकार, पूरा भारत। कोई ऐसा स्टेट नहीं रहे कि नहीं रहे से, पूरा भारत का स्टेट कर रहा है। तो जेकर में सबकर कुछ नहीं कुछ आधुनिकता रहे। एक तो अथी वादक रहे वायलिन अथी कर, ये गोवा कर, गोवा कर। हालांकि नहीं, ये नहीं चलेगा, नहीं चलेगा। फिर सबसे फिर हर जगह कर रहा है सारंगी टाइप कर रहा है। एक तो उड़ीसा कर, ओकरो में कुछ आधुनिकता रहे। एक बाद एक तो असम साइड कर फिर सारंगी टाइप कर रहे, ओकर नाम रहे सनीसा, सनैसा ओके कहत रहे। अच्छा। कि सारंगी टाइप कर रेतिए के बजा कर। और एक ठो जो उड़ीसा कर रहे वो भी रेत के बजात रहे। कहले कि नहीं, कोई ट्रेडिशनल नहीं है, मुंडा जी का ही सारंगी ही ट्रेडिशनल है। तो हाँ, कहना कि पारंपरिक। 7 हुआ 6 दिन का प्रोग्राम रहे, 6ठा दिन कहना कि आज खाली धुन बजाना है, तो हमके कह रहे हैं कि इन्हीं के साथ आपको चलना होगा। तो सब हम आगे आगे लीड करत रही, सब हमारे पीछे पीछे चल रहे हैं तो और इतने मांगल जा रहे हैं। तो कहे कर मतलब कि एखन अगर युवा मन भी सीखबे तो एखन भी पूरा भारत में चाहे आए वाला समय में जितना आधुनिकता बढ़ा थे, धीरे धीरे पारंपरिक चीज़ मन सिरा थे। पारंपरिक अगर बाची तो अपने मन के भी बहुत मौका मिली, रोजगार से भी जुड़ी और सरकार के भी जिक्र में थोड़ा सा ध्यान देवी तो अपने संरक्षण हो सकेला, एकर से रोजगार से जुड़ल जा सकेला और इके आगे बढ़ाल जा सकेला जे हमरे कर परंपरा से रिलेटेड है, जुड़ल है। अच्छा, आपने कार्यक्रम के लेके पूरा भारत कर भ्रमण कर ली कि कहीं विदेश भी जाए कर मौका मिल? विदेश जाए कर अबर है मौका। अच्छा। जेकर पासपोर्ट बनवा थी। अच्छा अच्छा, कहाँ जाए कर है? अब कहाँ लगत है बंदी उराव के अच्छा। जिमा मिले ऐसे तो अच्छा। कहीं जापान जाए है। अच्छा अच्छा। तो या तो आखिरी जुलाई में या फिर सितंबर में हमने के जाए है, जेकर में पासपोर्ट का सब एप्लीकेशन दे दे ही। अच्छा, मतलब पासपोर्ट बना थे ओकर बाद आपने के जाए के। अच्छा, कभी कभी लागे लिसन कि अगर शायद के नहीं सीख रहती तो शायद विदेश भी नहीं जा पा रहा, कोई आदमियों या नहीं चिंता करता। चाहे हमें आज आए ही तो कहीं ना कहीं पारंपरिक गीत संगीत कर वजह से ही आए ही। इस आगे के चलते इंडिया का कोई ऐसा